कैसे भाई रामचंद, कैसे खाली पीली बैठे जी, नौधरा रामायण में नहीं जात हस जी? काला बताहूँ भाई, नाचा कूदा म जात रहेंव, रामायण में जात रहेंव, अउ जेन शब्द के उपयोग करत रहेंव भाई, वो शब्द ह बंद हो गए यार। का शब्द के उपयोग करत रहे जी? अरे काला बताहूँ यार, जहाँ जात रहेंव तेखर ओखरे प्रचार करत, ओखर मांग करत रहिसे। अच्छा। अब देख ना, उदास होके डोली खार में आके बैठे हँव भाई, बड़ परेशान हँव यार। तो का शब्द हे बताबे भैया? अउ वो शब्द बिना मैं ह अधूरा हँव यार मंच में, काला बताहूँ। तो ऐसे का शब्द बोलत भैया, बता तो। दबाव आलू हरे भैया। अच्छा। बैन लग गए हे आजकल। हाँ, हाँ। हाँ, बैन लग गए, 500 रुपया मैं अपन नहीं दे सकूँ, तो का पैसा ल ते देबे का, बता तो। तो कैसे दूँ भाई मैं, तैं ह बोलबे जी, मैं कैसे दूँ? सही बात कहा भाई, ये चना खेत में आया हूँ, गाना फरमाइश बिकट करे, बिकट गावत रहेंव गा गाना ल। अच्छा। किशन भैया कह रहिसे, किशन सेन हरे, नाऊ हरे वो हा। अच्छा। हाँ, वो बेचारा कहिस कि गाना फेमस हे, कोरोना वायरस से ज्यादा हो रहा है भैया। अच्छा। जतका अपन कोरोना ल नहीं जाने, ततका अपन दबाव आलू ल जानथे आदमी। तो दबाव आलू में गलत शब्द का चीज है भैया? अब ओला नहीं पता भैया, किशन सेन भैया के खेती किसानी से जुड़े हुए बात हरे संबंधित, ऐसे के पता है। अच्छा। और बात ला सुन के आज मैं खेती किसानी के बारे एक बार सोच के बखरी म आके बैठे हूँ ओकर सेती। ऐसे? और ओकर गाना घलो जोरदार लगे भाई। नहीं तो अच्छा। अउ कतको गलत गलत गाथे कलाकार मन ह। सही बात है गा, लेकिन दबा ऐसे कोई गलत बात नहीं है भैया। दबा बल्लू जिन हे, बल्लू कका के नाम रहिस गा। हाँ, हाँ। अउ ट्रैक्टर चला रहे तो बल्लू कका के नाम हो रहिस हे, दबा बल्लू, दबा बल्लू। हमर कका ल कहिस, "दबा ना बल्लू" इसे। तो किशन भैया बना रहिस हे। तो भैया कहते, "चलो ना, क्यों ना अच्छा गाना हो जाए।" ओकरे जी के जौन हर देखे कहे, "का गजब के माल हे, गोल गोल चेहरा, घुंघरालू बाल हे।" तो का किया जाए भैया? तो कका ल कहिथे, "दबा दे भैया।" तो ट्रैक्टर वही बात आए भैया, दबा, दबा, दबा बल्लू, इसे गाना ल खोले गा, गलत बात नो हे। अच्छा। हाँ, अब एमे 500 जुर्माना है, मैं कहाँ ल दूँ, तो चला गा, सोच में पड़ गया। जतका के नाचा रामायण में नहीं जात हूँ, काला कमाहूँ, काला पैसा दूँ, ले न बता। ओकरे ते भैया, ये डोली में आके बैठे हँव गा चुपकन। चल, ठीक है।